दैवातनूरघोरा पापकाकिनीटयानस्तन्वासन्तमया गिरिसन्दाभिजागजीयामि गङ्गिरिजन्दश्चावदामसीददानः नमो सुनीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अधोजेत्वानोहन्तेभ्यो करन्नमः प्रभुज्योराज्ञोर्जाम्बाजास्तेयसयो भगवो पपाभिजन्नो कटिनो विसल्यो बाणवाकाले जन्मसजायिकवः पुरुषनिकाङ्कलिः जाते हे निर्मेरुटवासे भोवते जनहोदया स्वानविसरसवैमया परिभुजा परिचेदन्वनो हे तिस्मान्वटकुशादृशिवारे स्मन्निदेहितं अवतरितनटो सहस्राक्षले कुले निषेधल्यानामुखाशिवो नासुमना नमसायुधायाराताय सदेवाभ्यामुदरे नमो बाहुभ्याङ्गवदनवने मानो महान्तपदमानोर्वतं मानौभ्याङ्गमहे हिरण्यभावेशेनान्ये जान्यपदये नमो नमो विदेभ्यो ऋकेशेभ्यामयोनाम्पदये नमो नमः सकेन्द्रात्मिके मदे मदीनाम्पदये नमो नमो हरिकेशाय पवित्रे पुत्रानाम्पदये नमो नमो पुरुषाज्ञानेनाम्पदये नमो नमो भूषेतेनगराम्पदये नमो नमो रुद्रायातराय केत्राणाम्पदये नमो नमः सोताय केवलानाम्पदये नमो नमो रोहिताय सपदेवचाणाम्पदये नमो नमो भवन्तये वार्धुकाय योगिनीनाम्पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय चाणाम्पदये नमो नमो श्रीलोकाय ग्रन्थय देवतीनाम्पदये नमो नमः कृष्णाय दयावदेन्द्राम्पदये नमो नमः सहमानाय व्याधिनीनाम्पदये नमो नमो निलङ्गिणे कुतुवाय सेनानाम्पदये नमो नमो चेरवेरविलाय रण्यानाम्पदये नमो नमो